पड़ेगा। अरे पहिली देख लेना भाई, नी जमही त देख। हाँ, हाँ, ले। हाँ, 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 देख। देखत हन। चल जाए बोला जी। सियावर रामचंद्र की जय। बोलो बजरंग बली की जय। अरे बाप बेटा के एके नाव अउ नाती के नाम में दूसरे हो राम। नाती के नाम में दूसरे हो राम। अरे बाप बेटा के एके नाव अउ नाती के नाम में दूसरे हो राम। नाती के नाम में दूसरे हो राम। अउ जवानी में काम आए रामा, बुढ़ापा में जुझरे हो राम। जवानी में काम आए रामा, बुढ़ापा में जुझरे हो राम। जवानी में काम आए रामा, बुढ़ापा में जुझरे हो राम। जवानी में काम आए रामा, बुढ़ापा में जुझरे हो राम। अरे, तुमन कइसे बंद कर देव यार? अइसने में कर धनिया नी बोहूं मैं। अरे, का पेमेंट ला कम देत हो तुम ला जी? खैर, ए मंच ला संवास लेत हो, ते बंद कराए का? त ते चुचरे मुचरे काला काला गोठियाबे त अइसने। त ये मोर संग में चलही गा? 2 साल हो गे मोर संग में चला, आज ले ये कथन नी जानत हे। अरे, कथा ला मने फरिया के बताबे तब तो गा। ते नी समझे? अरे, नी समझे। हाँ, चल हम समझात हन। हाँ, समझाओ। बाप बेटा के एके नाम। ले न, कते कर होत होही बाप अउ बेटा के एके नाम? कइसे नी होय गा? आमा के पेड़ ला का कबो जी? अरे, आमा के पेड़ ला आमा कथन। अउ ओकर फल ला गा? अरे, आमा कथन। त वो मन बाप बेटा नी होय जी? अरे, हव जी। अउ नाती के नाम दूसरे। ये दे, ये कते डहर ले फेर दूसरा आगे? ओकर अंदर में वो गोही रथे ते ह जी। उही ह त नाती हे, गोही ह। अरे यार, मैं का जानों रे भाई? जवानी में काम आय। आय? ये कइसन बात हे जी? अरे, कच्चा रथे अइसे, तहन ओला अचार डाले, चाहे अइसने कच्चा खा ले ओकर जवानी में जी। हाँ, अब समझेंव भाई। अब बुढ़ापा में चुचरे। ये मार नंगत थुथरे कर डारबे ते ह। अरे, आमा ह पाक गे, गलगल ले गा, गरती हो गे, ओला कहूँ डहर ले किचमोल ले भइया, रसा तो चूहा गिनना छे। अच्छा, रेडीमेड जवाब देथस यार। उही पाके हे त ओकर बुढ़ापा हे भइया। अरे, मैं का जानों यार? अउ जवानी में काम आय रामा, बुढ़ापा में जवानी में काम आय रामा, बुढ़ापा में चुचरे हो राम। जवानी में काम आय रामा, बुढ़ापा में चुचरे हो राम। जवानी में काम आय रामा, बुढ़ापा में चुचरे हो राम। बंद कर बे, हट। चुचरे फुचरे। हैं? नी जमिस? कुछ नी जमे बे तुहर मन से। हैं? अबे का चुचरे फुचरे रे? हैं? नी समझ पाय तहूँ। जब देखो तब चुचरे फुचरे। हैं? एकरे मन के सेती तुहर राम सत्ता गिरे हे बे। नहीं, अभी अच्छा चढ़ोतरी के बेर तो ते आगे। 500 1000 तुहरे सेती नंदा हे बेटा। हैं? त हमन करन ते का करन भाई? हम हन ना, हम काबर हन ए दुनिया में? भगवान हमला बहुत फुर्सत से बनाए। जे दिन सरकारी छुट्टी रहिस, तुमन नी रहेव ना आगू में, ओ दिन हमला बलाए रहिस। बनाए होही। आ बाबू, तोर रिपेयरिंग करहूं अइसे कही। हाँ, हाँ, हाँ। ते देखत तो रहे। त हमन करन ते का करन भाई? ज्यादा उतावलापन अच्छा नो हे बेटा। हाँ, संयम से काम लो। ते सुनबे बता। सुना। ई पाय के आदमी ल नी बताओं मैं। साले कहीं बात ला सुनिस नहीं, गिजिर गिजिर चालू हो जाथे का। ले मोला बता, मोला बता। तब बताओ। बता ना, बता ना। भारी चढ़ौतरी एमे तो गा। ए आधा पागल, ते आधा पागल। हाँ, ते पूरा पागल। वाह। फुल चढ़ोतरी हे। हाँ, हाँ। हाँ। हाँ, बता, बता, अइसे कर। हाँ। मोर कर तो बिकट गिराहिक हे। हाँ। अउ ते अइसे कर जी, ए महाराज ला हवा देत रह। अइसे? मैं लात हूँ गिराहिक, तू फेर देखबे चढ़ौतरी कइसे। तुरंत व्यवस्था करा। हाँ। हाँ, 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 मैं बला। मैं बढ़िया। बाबा जी की, बाबा जी की। ले बइठे रहा। कस महाराज, हमन हा तोर प्रवचन ला सुनबो कि काहन, अउ 2 घंटा हो गे बइठे हन, फेर कहीं बोलबेच नइ करो भाई। एक काम करो, आप आओ ना। भाई महाराज तुमन हरो। नहीं, आप आओ। नहीं भाई। आप आओ ना भाई, आपके मुखारबिंद से कथा रसपान करबो। नहीं, नहीं, तुमन महाराज हरो। आप आओ। ले, ले, तुमन बइठो। मूर्ख। चुपे बइठे रह, चुपचाप बइठ। ते चुप रह बेटा। हाँ, कभू कभू ते मोर से ज्यादा नइ बोल देथस। तोला अइसे महसूस होहे बालक? नइ होहे ना? नहीं, नहीं। अज्ञानता कमी हे तोर अंदर। हाँ, थोड़ा बाजू हट। कलेचुप बइठ। अरे भवसागर से तोला पार ले जाए के प्रयास करबो हम, अउ नइ लेग सकबो त बीच में छोड़ देबो, कोई बात नहीं। हाँ, कतना सुंदर माहौल हे आज आश्रम के, बहुत सुंदर हे। चारों कोती गुंगवा उड़ावत हे। ए गुंगवा ह भुर्री के भी हो सकथे, बीड़ी के भी हो सकथे, अउ काकरो घर जलाए अगरबत्ती घलो हो सकथे। जादा मुड़ी ल मत हला बाबू, जादा मत हला। हाँ, आज बहुत अकन कन्या मन पहुंचे हे। हाँ, आप सब कन्या मन कुंवारी हो? कोन हे महाराज? मूर्ख आदमी। हैं? नौ कन्या भोजन के लिए मैंने इन कन्याओं को पूछा, तुम कुंवारी हो क्या? बाबा पर संदेह करने वाले बालक, मैं तुम्हें अपनी नजरों से गिराता हूं बुड़ुम। हैं? मूर्ख मूर्ख भक्त भी जुड़े हुए हैं संस्था में। 1 रुपया का लेना नहीं, देना नहीं। भक्तजनों, हाँ, आप सबको पता है, इस मायावी संसार में सबसे अमीर आदमी कौन है? गुपचुप वाला है। हाँ, गुपचुप वाला के सामने बड़े बड़े अमीर आदमी कटोरी लेके खड़ा होते हैं। हाँ, और आप सबको पता है, पिक्चर में यदि किसी को रोल ना मिले तो वो रोल किसको मिलता है? अंडा रोल वाले को मिलता है। हाँ, रोल। आज कतना सुंदर माहौल हे, भक्ति भजन मा सब डूब जाएंगे। और शांति, जीवन में हर किसी को शांति चाहिए, परंतु शांति किसी किसी को प्राप्त होती है बालक। हाँ, किसी किसी को प्राप्त। तो सबो झन ला काबर नहीं मिले महाराज? शांति के मर्जी। ए आदमी गलत हे, ए आदमी गलत हे। या तो ए आदमी ले कुर्सी में बइठार, या तो मैं ये कथा प्रसंग ला बंद करत हूँ। नहीं भाई, प्रवचन करो तुमन। बैठ, बैठ, बैठ। शांति किसी की धर्म पत्नी है मूर्ख, भोगी पुरुष, बाबा पर संदेह करने वाले, धरती के बोझ। हैं, मैं तुम्हें अपनी नजरों से गिराता हूँ बुड़ुम। हैं। आश्रम में ऐसे ऐसे उतावले कला तुम भक्त को क्यों लाते हो? हैं? चुप, चुप बैठ, चुप है, बैठ। शांति किसी को क्यों नहीं मिलती महाराज? उसकी मर्जी। हाँ? भक्तजनों, आज भजन होगा, कीर्तन होगा, आनंद में हम सब मगन हो जाएंगे। भजन करेंगे, संगीत करेंगे। और भक्तजनों, देखो, सालों बाद मिले हैं, सालों बाद मिले हैं। मेरे कहने का तात्पर्य समझो भक्तजनों, सालों बाद मिले हैं, बहुत साल बाद मिले हैं ना बालक। हाँ, आज आरती करेंगे, पूर्णाहुति करेंगे, महाहवन करेंगे और सालों सालों साल मिलते रहेंगे। हवन करने के बाद भूलना नहीं है। बैठो, बैठो। हाँ, सालों साल मिलते रहेंगे भक्तजनों। हाँ, तकलीफ में कोई कमी? हाँ, हाँ, है? बताओ बेटी, बताओ। बारी बारी से आ जाओ। हाँ। बाबा जी की जय हो। बाबा जी, मोला ना 5-6 महीना से ना बहुत कमजोरी कमजोरी से फील होथे। आप ला फील होथे? जी बाबा जी। एकर फीलिंग ला समझे के प्रयास कर। अउ आपके फीलिंग के हम स्वागत करत हन। कतना पान फील होथे? जी, थोड़ा थोड़ा बाबा जी। अच्छा? जी बाबा जी। फीलिंग होथे? हाँ बाबा जी। ये तो बहुत बड़े समस्या हे। ओकरे सेती तो आए हों बाबा जी, एकर समस्या के समाधान करहू करके। ऐसे? जी बाबा जी। आप एक काम करो, अपन भाई ल निरंतर राखी बांधो। वो तो मैं हमेशा बांधथों बाबा जी, हर साल। के रुपया धराथे? ओ हाँ? हाँ? मोर बर गिफ्ट लाथे बाबा जी। जी छुट्टीपना ज्यादा हे। हाँ, एला कम करो। आपके भाई घलोक इंसान हे, मशीन नो हे, जेन गिफ्ट लावत रही। बालिके, कुछ कुछ चीज ला समझना चाहिए, ज्यादा पुचपुचहीपना अच्छा नो हे। हाँ, अभी आप कौन से नंबर में खड़े रहे हो? जी, दूसरा नंबर में बाबा जी। आपके आगू में खड़े हे तेकर समस्या ल जानत हो? नहीं बाबा जी। आप पूछेच नहीं हो त कहाँ ल पता चलही? ओला गैस के समस्या हे। हाँ, अउ अचानक भयानक कहूँ जे वातावरण में ओहा कार्बन डाइऑक्साइड के छिड़काव कर दिही त, आप न तो स्वर्ग के हो, न नर्क के हो। हाँ। अपन आप के लिए जिए से पहली हमला दूसरा बर सोचना चाहिए। खुद गुपचुप खान, ओकर ले पहली दूसरा ल दू ठन खवान। निर्मल बाबा के संदेश हे। तोर कृपा उही कर अटके हे। ते दूसरइया के बीमारी ल पहली जान, कृपा उही कर ले शुरू हो जाही। जी बाबा जी। हाँ, बैठ जा। धन्यवाद बाबा जी। ओकर आवश्यकता च नहीं हे। हाँ, हाँ, अउ कोई समस्या? हाँ। हाँ। ये टेड़गा बिचका वाला आदमी कोन हे? बाबा जी की। बड़े मानथस बेटा, धुरिहा ल खुश रह। हाँ। मैं हाँ। हाँ, हाँ, गे रहेस। हाँ। पचरी में गिर गेंव महाराज। बिछल के? बिछल के। वो तो गिरना स्वाभाविक हे। हाड़ा ए डहन निकल गे हे, पीछू डहन पेल दे। हाँ, हमर यहाँ कोई उपाय बताओ। बतात हन ना, आप ज्यादा जल्दबाजी मत करो। हमर यहाँ छीनी के व्यवस्था हे, लकड़ी काटे के आरी हे। हाँ, हवे ना, मैं सुतथों ते खटिया खुरा टूट गे हे, तुरंत रिपेयरिंग कर दो, है ना? आप एक काम करो बालक। का काम महाराज? ज्यादा कांखो मत, तरिया बहुत दूर हे। बहुत। पानी के किल्लत हे। शुरू शुरू में सुने हो ना आप, हैंडपंप के पानी। हाँ। ये ओकर पीरा नो हे ना महाराज। हे, मैं बतात हों, आप एक काम करो, मासूल जाहू, मासूल के मैदान ला पूरा लूना हे आप ला, कांदी जागे हे तेला। 1 से 1.5 घंटा आप कांदी लूहू। हाँ। ओ कांदी लुए के बाद बोझा बना के अपन गांव में लहू। आपके गांव में गोल्लर हे? वाह, बहुत बड़े हे। हाँ, वो कांदी के बोझा ला अपन गांव के गोल्लर के आगू में रख दूहू, अउ आप ह गोल्लर के पाछू डहर पाछू होके खड़ा हो जाहू। मने ऐसे ढंग के? हाँ, हाँ, बिल्कुल वैसने ढंग के। एती ल मैं मोर चेला मन ला भेजहूँ, ये मन जाके तुतारी में गोल्लर के बाखल कोचकही। ओकर बाद गोल्लर जोन आप ला आशीर्वाद दिही ना, वो आशीर्वाद से आप तार तार हो जाहू बालक। बाबा ला जन्म जन्मांतर याद रखहू मूर्ख। मैं बिल्कुल ठीक हो जाहूँ महाराज? हाँ, बिल्कुल। त मोर बात में संदेह हे तोला? ठीक हो जाबे बालक। बाबा जी की। हाँ। अउ कोई समस्या? आप ला समस्या हे? जी बाबा जी। हाँ। बाबा जी प्रणाम। खुश रहो। मैं ह ना बाबा जी, हमर घर के सब्बो सदस्य ना सबसे ज्यादा मोटी हों, मोला पतली होए के दवाई बताओ। आप ला कोन बताइस आप मोटी हो कहिके? मैं हाँ। आपके मन अइसे सोचत हे आप ला? हाँ। कि मैं मोटी हों? हाँ। वो तो आप हावोच। शक के कोई बात नहीं है। हाँ। ये लड़की मोटी है। मुंह में बोल के बताना बेटा। हाँ, हाँ, घर परिवार में हे ना महाराज, दिखत हे। दिखत हे ना? ते एक काम कर, कोटना भवन गड़ा नमक डालथन, दू कड़ी लेके आ। जा, जा। आप एक काम करो, आप दंगल पिक्चर ला 18 बार देखो। हाँ। हाँ, अउ ओमे गाना हे ना, बापू तू सेहत के लिए हानिकारक है, 50 बार सुनना हे आप ला। हाँ, हाँ, सुनहूँ। है ना? हाँ। 50 बार आप गाना सुनहू, 18 बार पिक्चर देखहू, अउ ये गड़ा नमक ला दे दे बाबू। जतका बेर भैंसा हा कोटना में अपन मुड़ी ला बुड़ो के जोर से प्रेशर मारही, अउ ये नमक हा बाहर निकल के ही कोटना में डारे रहिबे। वो प्रेशर जब मारही, काबर ऊपर के कुटी ल नी खाय, वो सीधा मुड़ी ल खुसेर देथे अउ जोर से प्रेशर मारथे। हाँ, समझत हो ना? हाँ, हाँ, समझत हों। तो आप ला ये नमक ला खाना हे बालिके। मैं हाँसत हों, एकर मतलब अइसे मत समझ कि आसान हे, बहुत कठिन हे। भैंसा अगर ओ दिन खाबे नी करिस ता, लेकिन खाही, हम यहाँ से बइठे बइठे पूरा देखबो। हाँ, आपके समस्या के समाधान उही कोटना म हो जाही। हाँ? हाँ बाबा जी, हाँ बाबा जी की जय हो। बाबा जी की जय हो। अउ कोई तकलीफ? है ना, है ना। Anyone, everybody? हाँ, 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 आनंद आवत हे? आथे, आथे। अरे मूर्ख वानर, मूर्ख बालक, वो आनंद ला नहीं बोलत हों, आनंद हमर पैसा लागत बलाए रहे हों ओला। आथे त नहीं आथे? आथे ना? हाँ। अउ कोई समस्या हे त बताओ। का हे कथा प्रसंग में? बाबा जी की जय हो। जय हो। बाबा जी। हाँ? मैं इतना बड़े हो गई हूँ, लेकिन मोर मया नहीं होत बाबा जी। मया? हाँ। मया नहीं होत हे? नहीं बाबा जी। आप हा बिल्कुल कते दुनिया में रथो त आप ला खुदे मालूम नहीं हे। मैं तो इही दुनिया में हूँ बाबा। आप ला मया हो गे हे, अउ नहीं होए होही ना त हम दवाई बतात हन। पता नहीं चले ना बाबा जी। आप एक काम करो। हाँ। कुकुर ऊपर घी ल चुपर के आप रोटी ल खा लेव। रोटी ऊपर घी चुपर। हाँ, गलत हो गे दवाई हा, थोड़ा से सुधार देथों। घी ला रोटी में चुपर के कुकुर ला खवाना हे। हाँ। हाँ, आप ला मया हो जाही। ठीक बा। अउ पगली, मैं आपके माथ के रेखा ल देख के बतात हों कि आप ला मया हो गे हे। वो बाबा जी आश्रम में बुद्धू रथे ना? हाँ। ओ टूरा संग तोर बिहाव होही। हट बाबा जी, वो बुद्धू रोगहा हमर पुटरी आँखी नहीं छुए। बंद कर बे। बाबा जी की जय हो। बाबा जी की जय हो। हाँ बेटी बेटा हो, अब बाबा जी ध्यान में लग गे। आज के सभा इही कर समाप्त कर देथन। अउ जौन भी समस्या रही, जैसे भी दुख रही, काली आके बता दूहू। अब वो बिल्कुल ध्यान में लग गे, एकर बाद कुछ दवा नहीं बता सके। कल आहू, कल आहू। जौन भी चढ़ौतरी चढ़ाना हे, बाबा जी के चरण में चढ़ा दे। बाबा जी। हाँ? आप बताए रहे हो तेमे बिकट चढ़ौतरी आहे, सिक्का मन ला गनो ना। बाहर ना बे, बाहरी में। देखे? नी चुंबक ला धर के रेंग, चिपा के। कइसे नींद पर गे एकर तेला? बड़ सखी मारे। अच्छा, बा, हट। हमरे घर में आके साले, हमरे, हैं? हट। चलो ना बे। कहाँ पइसा हे ते में? जेकर बर अतना ताम झाम करेन ते रोगहा भड़वा के भाग गे, तुमन ला हरियर उसरे हे बे। चलो बे, फालतू आदमी मन भीड़ मत लगा। बनवानी हे, बने रहा। तमाशा लगा हे। कितना मस्त भजन कीर्तन चलत रहिस। बाबा जी की जय हो।